ये आकाशवाणी रायपुर हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन के संग किरण वर्मा के जय जोहार। अब सुनव आज के प्रमुख समाचार। केंद्रीय सड़क परिवहन अउ राजमार्ग मंत्रालय ह छत्तीसगढ़ म चार सड़क खंड के मजबूतीकरण, चौड़ीकरण अउ उन्नयन बर 664 करोड़ 67 लाख रुपया मंजूर करे हे। राष्ट्रीय स्वयंसेवक संघ के प्रमुख अउ सरसंघचालक डॉक्टर मोहन भागवत अपन छत्तीसगढ़ प्रवास के दौरान काली रायपुर म राखे गे सामाजिक सद्भाव बैठका म शामिल होइन अउ छत्तीसगढ़ के शराब घोटाला मामला म पूर्व मुख्यमंत्री भूपेश बघेल के बेटा चैतन्य बघेल के जमानत याचिका छत्तीसगढ़ उच्च न्यायालय ह मंजूर कर ले हे। अब समाचार विस्तार ले। केंद्रीय सड़क परिवहन अउ राजमार्ग मंत्रालय ह छत्तीसगढ़ म चार सड़क खंड के मजबूतीकरण, चौड़ीकरण अउ उन्नयन बर 664 करोड़ 67 लाख रुपया मंजूर करे हे। ए राशि ले राज्य के पांच जिला म करीबन 174 किलोमीटर सड़क के विकास अउ उन्नयन के काम करे जाही। एमा मुंगेली जिला के कोटा लोरमी पंडरिया मार्ग के 21 किलोमीटर हिस्सा ल फोरलेन करे जाही। एखर ऊपर 156 करोड़ रुपया के राशि खर्चा होही। उहें, कांकेर जिला म कांकेर भानुप्रतापपुर संबलपुर मार्ग के 48 किलोमीटर टू लेन मजबूतीकरण के काम करे जाही। एमा 130 करोड़ रुपया ले जादा खर्चा करे जाही। अइसने, सुकमा दंतेवाड़ा रद्दा के 68 किलोमीटर टू लेन सड़क के चौड़ीकरण बर लगभग 231 करोड़ रुपया मंजूर करे गे हे, जबकि गरियाबंद जिला म राजिम फिंगेश्वर महासमुंद रद्दा म 35.5 किलोमीटर सड़क मजबूती बर 147 करोड़ रुपया के राशि मंजूर करे गे हे। मुख्यमंत्री विष्णुदेव साय अउ उपमुख्यमंत्री अरुण साव राज्य ल अतका बड़का राशि दे बर प्रधानमंत्री नरेंद्र मोदी अउ केंद्रीय सड़क परिवहन मंत्री नितिन गडकरी के प्रति आभार जताइन हे। रेल मंत्री अश्विनी वैष्णव ह किहिन कि भारत के पहली बुलेट ट्रेन 15 अगस्त 2027 ले शुरू होए के संभावना हे। श्री वैष्णव ह किहिन कि ए बुलेट ट्रेन अहमदाबाद अउ मुंबई के बीच चलही। ओमन किहिन कि सबले पहिली एखर सूरत ले बिलीमोरा तक अउ फेर वापी ले सूरत तक के खंड शुरू होही। केंद्रीय संस्कृति अउ पर्यटन मंत्री गजेंद्र सिंह शेखावत ह किहिन कि उज्जैन अउ वाराणसी के तर्ज म कबीरधाम जिला म भोरमदेव कॉरिडोर के विकास करे जाही। श्री शेखावत ह भोरमदेव महोत्सव स्थल म कॉरिडोर के भूमि पूजन के बाद सभा ल संबोधित करत किहिन कि छत्तीसगढ़ भारत के विकास के ग्रोथ इंजन बनत जात हे। श्री शेखावत ह किहिन कि ए कॉरिडोर भोरमदेव ल राष्ट्रीय ही नहीं, बल्कि अंतर्राष्ट्रीय पर्यटन पटल म विशिष्ट पहिचान दिलाए म मील के पत्थर साबित होही। केंद्रीय मंत्री ह किहिन कि पाछू 2 बछर म छत्तीसगढ़ सरकार ह प्रधानमंत्री नरेंद्र मोदी के संकल्प ल जमीन म उतारत विकसित छत्तीसगढ़ के परिकल्पना ल साकार करे के काम करिस हे। ओमन किहिन कि नक्सलवाद प्रदेश के विकास म सबले बड़का बाधा रिहिस, जेला खत्म करे के बेड़ा राज्य सरकार ह उठाए हे अउ आज प्रदेश नक्सलवाद के समाप्ति के दिशा म निर्णायक रूप ले आगू बढ़त हे। ओमन किहिन कि एखर ले न केवल छत्तीसगढ़, बल्कि पूरा देश के नागरिक म एक विश्वास मजबूत होए हे कि भारत ल कमजोर करइया कोनो भी ताकत या षड्यंत्र ल बर्दाश्त नइ करे जाही। कार्यक्रम ल मुख्यमंत्री विष्णुदेव साय, उपमुख्यमंत्री अरुण साव अउ विजय शर्मा अउ पर्यटन मंत्री राजेश अग्रवाल ह घलो संबोधित करिन। राष्ट्रीय स्वयंसेवक संघ के प्रमुख अउ सरसंघचालक डॉक्टर मोहन भागवत अपन छत्तीसगढ़ प्रवास के दौरान काली रायपुर म राखे गे सामाजिक सद्भाव बैठका म शामिल होइन। बैठका म आने-आने जाति, समाज, पंथ के 500 ले जादा प्रतिनिधि मौजूद रिहिन। बैठका ल संबोधित करत संघ प्रमुख श्री भागवत ह किहिन कि भारत म सब लोगन मन अपन-अपन आस्था अउ आचरण के संग सद्भाव के सेती एक संग रहिथे। ए सद्भाव कई बछर ले चले आत हे। ओमन किहिन कि सामाजिक सद्भाव ले हरेक चुनौती के समाधान संभव हे। ओमन किहिन कि अपन-अपन विशिष्टता के संग आगू बढ़े के भारत म पूरा स्वतंत्रता हरय। जिहां सद्भावना पक्का हे, उहां बिगाड़ करइया वाला मन के नइ चलही। तोड़े वाला शक्ति असफल हो, एखर बर हमन ल प्रयास करना हे। हमन समाज अउ राष्ट्र के रूप म एक हन, ओखर पीछू सामाजिक सद्भाव हरय। ओमन किहिन कि समाज म आपस म सहयोग बाढ़य, एखर प्रयास हरेक समाज ल करना चाही। छत्तीसगढ़ के शराब घोटाला मामला म पूर्व मुख्यमंत्री भूपेश बघेल के बेटा चैतन्य बघेल के जमानत याचिका छत्तीसगढ़ उच्च न्यायालय ह मंजूर कर ले हे। चैतन्य बघेल ल प्रवर्तन निदेशालय, ईडी ह पाछू बछर जुलाई म मनी लॉन्ड्रिंग के आरोप म गिरफ्तार करे रिहिस। गिरफ्तारी के बाद ले ओहा न्यायिक हिरासत म जेल म बंद रिहिन। एखर पहिली पूर्व मुख्यमंत्री भूपेश बघेल अउ उंखर बेटा चैतन्य बघेल ह उच्चतम न्यायालय म जमानत याचिका दायर करे रिहिन। उच्चतम न्यायालय ह एखर ऊपर सुनवाई ले मना करत उच्च न्यायालय जाय के सलाह दे रिहिन। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन आप मन आकाशवाणी रायपुर ले सुनत हव। छत्तीसगढ़ के खबर ले हे आपके वास्ता, अउ खबर के विश्वसनीयता ले हे हमर वास्ता। आकाशवाणी समाचार रायपुर के प्रादेशिक समाचार बुलेटिन के संगे संग हमर समसामयिक कार्यक्रम आप रेडियो के संग अपन मोबाइल म घलो सुन सकत हव। आकाशवाणी समाचार फेसबुक, ट्विटर अउ यूट्यूब में घलो हावय। हमर फेसबुक पेज हरे छत्तीसगढ़ news on AIR, Twitter handle CG AIR news अउ हमर यूट्यूब चैनल हरे छत्तीसगढ़ एआईआर न्यूज। तो अब रेडियो के संगे संग आपके मोबाइल के माध्यम ले हम आप तक पहुंचत हन। छत्तीसगढ़ के हर खबर बर सुनत रहव आकाशवाणी समाचार। अब आगू बढ़बो बांचे समाचार कोति। मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह मंत्रालय म रायपुर साहित्य उत्सव के वेबसाइट के लोकार्पण करिन। ए मौका म मुख्यमंत्री ह किहिन कि रायपुर साहित्य उत्सव छत्तीसगढ़ के साहित्यिक अउ सांस्कृतिक पहिचान ल नवा ऊंचाई दिही। ओमन किहिन कि उत्सव लेखक अउ पाठक के बीच नवा संवाद के सशक्त मंच बनही अउ युवा पीढ़ी म पढ़े अउ लिखे के प्रेरणा जागृत करही। बता दन कि रायपुर साहित्य उत्सव अवइया 23 ले 25 जनवरी तक आयोजित करे जाही। साहित्य उत्सव म देश भर के प्रख्यात साहित्यकार, लेखक, कवि, पत्रकार, समीक्षक अउ पाठक के सहभागिता होही। राज्यपाल रमेन डेका ह आज लोक भवन परिसर म आयोजित कार्यक्रम म सरस्वती शिक्षा संस्थान रायपुर ल चार ठिन ई-रिक्शा प्रदान करिन। ए दौरान ओमन ई-रिक्शा के चाबी वाहन चालक मन ल सौंपिन अउ हरा झंडा दिखा के वाहन ल रवाना करिन। ए वाहन के उपयोग सरस्वती शिक्षा संस्थान म करे जाही। उहें, राज्यपाल ह सरगुजा जिला के राजपुर कला स्थित कस्तूरबा गांधी बालिका आवासीय विद्यालय के छात्रा मन बर स्वेच्छानुदान मद ले पांच ठिन कंप्यूटर दीन हे। बता दन कि राज्यपाल ह पाछू दिन म सरगुजा जिला के प्रवास के दौरान ए विद्यालय के निरीक्षण करे रिहिन अउ विद्यालय बर अतिरिक्त कंप्यूटर उपलब्ध कराए के मंजूरी दे रिहिन। उप मुख्यमंत्री अरुण साव ह बेंगलुरु स्थित साई के नेशनल सेंटर ऑफ एक्सीलेंस म परफॉर्मेंस असेसमेंट बर चयनित खिलाड़ी मन ल हॉकी किट प्रदान करिन। ओमन नवा रायपुर म गोलकीपर अल्फाज खान ल गोलकीपिंग के संपूर्ण किट अउ फॉरवर्ड पोजीशन म खेलइया मधु सिदार अउ दामिनी खुसरो ल हॉकी स्टिक प्रदान करिन। ये तीनों खिलाड़ी बिलासपुर स्थित स्वर्गीय बीआर यादव राज्य प्रशिक्षण केंद्र बहतराई म पाछू 3 साल ले हॉकी के प्रशिक्षण लेवत हें। बता दन कि रईपुर के अल्फाज खान हाले म 12 दिसंबर ले 19 दिसंबर तक बेंगलुरु के नेशनल सेंटर ऑफ एक्सीलेंस म परफॉर्मेंस असेसमेंट कैंप म शामिल होए रिहिन। उहें, जशपुर के मधु सिदार अउ कबीरधाम के दामिनी खुसरो अवइया 16 ले 23 जनवरी तक आयोजित परफॉर्मेंस असेसमेंट कैंप म शामिल होही। श्रोता मन, बछर 2025 भारत के वैज्ञानिक तकनीकी यात्रा म ऐतिहासिक मोड़ बनके उभरे हे। ए साल भारत ह नवा आत्मविश्वास के संग उभरत तकनीक म अपन मजबूत पहिचान बनाए हे अउ वैश्विक स्तर म सम्मान बढ़ाए हे। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी के अगुवई म भारत ह ए बछर 2025 म तकनीकी आत्मनिर्भरता के दिशा म तेज कदम बढ़ाए हे। ए बछर भारत ल केवल तकनीक के उपभोक्ता नहीं, बल्कि वैश्विक तकनीकी नेतृत्वकर्ता के रूप म स्थापित करइया साबित होए हे। छत्तीसगढ़ स्वामी विवेकानंद तकनीकी विश्वविद्यालय के कुलपति डॉक्टर अरुण अरोरा ह किहिन कि बछर 2025 म भारत ह स्पेस तकनीकी म बहुत तरक्की करे हे। सुनइया मन ल बता दन कि ए पूरा गोठ बात ल आकाशवाणी रायपुर डहार ले आज रतिहा 9 बज के 15 मिनट ले 9 बज के 30 मिनट तक प्रसारित करे जाही। एला छत्तीसगढ़ स्थित आकाशवाणी के जम्मो केंद्र रिले करही। रायपुर जिला के जम्मो शासकीय उचित मूल्य दुकान मन म आज ले 9 जनवरी तक चाउर उत्सव अउ उपभोक्ता जागरूकता सप्ताह मनाए जात हे। ए आयोजन शासकीय उचित मूल्य दुकान म स्थानीय जनप्रतिनिधि, निगरानी समिति के सदस्य, दुकान संचालक अउ हितग्राही मन के उपस्थिति म करे जात हे। आखिर म प्रमुख समाचार एक घौ फेर। केंद्रीय सड़क परिवहन अउ राजमार्ग मंत्रालय ह छत्तीसगढ़ म चार सड़क खंड के मजबूतीकरण, चौड़ीकरण अउ उन्नयन बर 664 करोड़ 67 लाख रुपया मंजूर करे हे। राष्ट्रीय स्वयंसेवक संघ के प्रमुख अउ सरसंघचालक डॉक्टर मोहन भागवत अपन छत्तीसगढ़ प्रवास के दौरान काली रायपुर म राखे गे सामाजिक सद्भाव बैठका म शामिल होइन अउ छत्तीसगढ़ के शराब घोटाला मामला म पूर्व मुख्यमंत्री भूपेश बघेल के बेटा चैतन्य बघेल के जमानत याचिका छत्तीसगढ़ उच्च न्यायालय ह मंजूर कर ले हे। एकरे संग छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन इहें सिरावत हे। जय जोहार।